सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मौनी अमावस्या आज है। प्रयागराज में श्रद्धालु सभे गंगा में डुबकी लगा रहलन है। लोकसभा में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि किसान सभे बतलाथन कि कानून में कमी कहाँ है, ओकरा में सुधार कैल जाए। 18 फरवरी के हड़ताली किसान सभे 4 घंटा लेल रोकतर रेल। बिहार के 93% मंत्री करोड़पति हत, साथे साथे 64% मंत्री पर दर्ज है आपराधिक मुकदमा। चमोली के तपोवन स्थित एनटीपीसी के सुरंग में ऊपरे से छेद करल जाए, जकरा से ओकरा में फंसल लोग के तहकीकात कैल जा सके। प्रियंका गांधी कहलका है कि जे केंद्र में उनकर सरकार बनत तब कृषि कानून खत्म कैल जाए। 26 जनवरी के लाल किला पर भीड़ के उस्कावे वाला आरोपी 50,000 के इनामी इकबाल सिंह के होशियारपुर से गिरफ्तार कर लेवल गए। देश के जेहल में बंद 4,78,600 कैदी में से 3,15,409 कैदी माने 65.9% एससी, एसटी, ओबीसी के लोग हथन। ई आंकड़ा राष्ट्रीय अपराध रिकॉर्ड ब्यूरो के है। NH2 माने जीटी रोड पर शिवसागर से लेके औरंगाबाद तक 65 किलोमीटर महा जाम लगल है। ई जाम सोन पर बनल जवाहर सेतु के मरम्मत के चलते हो रहा है। प्लास्टिक कचरा के लेके कोका, पेप्सी, बिस्लरी पर 72 करोड़ के जुर्माना लगावल गए है। साथे साथे बाबा रामदेव के पतंजलि पर भी 1 करोड़ के जुर्माना लगावल गए है। अमेरिकी पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के खिलाफ महाभियोग शुरू। 6 गो रिपब्लिकन डेमोक्रेट के साथे हो लेलन। पाकिस्तान के सीमा पर घुसपैठ रोकेला लगावल जा रहा है जंग रोधी एंटी कट फेसिंग। म्यांमार के सशस्त्र समूह मांगला भारत से पनाह के बाद मिजोरम में अलर्ट जारी कर देवल गया। चीन के रक्षा मंत्री कहलका है कि पूर्वी लद्दाख में पीछे हट रहलन है भारत और चीन के सैनिक। बारहचट्टी प्रखंड के धनगाई में तीलेटाण गांव के वार्ड सदस्य दिलीप साव के धारदार हथियार से हत्या कर देवल गया। दिलीप साव वहां एगो निजी स्कूल भी चलावा हला। सुरक्षा के लेके अब बोध गया स्थित महाबोधि मंदिर में वीडियो बनावे पर रोक लगा देवल गया। इमामगंज डुमरिया प्रखंड में 10-12 एकड़ में लगल अफीम के फसल वन विभाग के कर्मी नष्ट कर दिलन। टेकारी पंचानपुर स्थित सैयद अबरार साहब वारसी के 11वां उर्स मनावल गए। और अब कुछ खेल के समाचार। गया जिला फुटबॉल लीग में आनंद फुटबॉल क्लब और आजाद फुटबॉल क्लब के बीच मैच 0-0 के बराबरी पर छूटल। हीरो इंडियन सुपर लीग में जमशेदपुर एफसी चेन्नई एफसी के 1-0 से हरौलक। आईसीसी के टॉप रैंकिंग में नंबर 1 बल्लेबाज न्यूजीलैंड के केन विलियमसन और गेंदेबाज ऑस्ट्रेलिया के पैट कॉमिंग्स हथन। इथोपिया के गुफार्ड सेगाय 1500 मीटर दौड़ में एगो विश्व रिकॉर्ड बनैलन। वो 1500 मीटर के दौड़ 3 मिनट 53.09 सेकंड में पूरा कैलन। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी आ रहा है, रात के ठंड है, बाकी अब वैसा ठंड न है। तैयो ठंड से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे अला पर नीमन से हाथ साबुन से धोती। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।